ले, ले, इसे खवा। ले ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दुलौरिन बेटी, आप मन ला प्रणाम करत हौं, जोहार करत हौं अउ अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत करत हौं। तो कइसे हावव संगवारी हो? सब बने बने हावव ना? आशा करत हौं आप मन सब बहुत बढ़िया हो, हमू मन बहुत बढ़िया हन। तो हवा बहुत ज़्यादा चलत हे, तो आवाज़ नहीं आत रहिस, तो मैं वॉइस रिकॉर्ड करत हवों। अउ आज हरे मोर दोनों भाई के जन्मदिन, बड़े और छोटे भाई के। तो अभी संझा के बेरा हो गे, हमन ह छोटे से बर्थडे सेलिब्रेशन करत हन। तो आप मन ब्लॉग म पूरा बने रहो संगवारी हो। त बर्थडे, अभी जन्मदिन मनाए के शुरुआत हो गे हवे। त दादी दादा मन ह सबसे पहली पूजा आरती करत हवे भाई मन के। तो चलो आप मन ब्लॉग म बने रहो। सबो झन एक एक करके पूजा आरती कर लेवत हे संगवारी हो भाई मन के। तहाने फिर केक कट करवाएंगे। अउ बाहर के कोई भी नहीं आए हेबे ना, मोर भाई मन के फ्रेंड वगैरह कोई भी नहीं आए हेबे, काबर के मौसम भी खराब हेबे, बारिश के मौसम हरे त। अउ हमन ह घरे घर के करत हावन, बर्थडे करत हन। छोटे रहिबे तो ज़्यादा उत्साह रहिथे संगवारी हो, जैसे बड़े होत जाबे तन उतना उत्साह नहीं रहय जन्मदिन के। त हमन ह छोटे से सेलिब्रेट कर लेथन जन्मदिन। तो आप मन वीडियो म पूरा बने रहो और देखो। तो वैसे तो अभी आप मन ला मोर जम्मो ब्लॉग म बर्थडे व्लॉग ही देखे ला मिली, जन्मदिन के ब्लॉग ही देखे ला मिली, काबर कि हमर घर म हमर छयो भाई बहिनी के लगातार जन्मदिन होथे। तो अभी आप मन ला बर्थडे ब्लॉग ही देखे ला मिली। वैसे अभी मैं ह ब्लॉग नहीं बनात हवों, फिर जन्मदिन के ब्लॉग आप मन ला जरूर देखे ला मिली। तो आप मन ह अपन दुलौरिन बेटी बर मया दुलार बनाए रखो संगवारी हो। तो चलो आप मन ब्लॉग म पूरा बने रहो और छोटे से हमर भाई मन के बर्थडे सेलिब्रेशन देखो, मया दुलार बनाए रखो और आशीर्वाद दो संगवारी हो। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Arzoo, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Aman Goyal. Happy birthday to you. Birthday to you. Happy birthday, dear Aman Goyal. Cake कट कर चुके हेवे संगवारी हो भाई मन ह, और दोनों भाई ह एक दूसरा ला केक खिलावत हेवे, काबर कि दोनों के जन्मदिन हे त। अउ हाँ, पिछले साल के जो वीडियो रहिस हे बर्थडे ब्लॉग मोर भाई मन के, तेमा संगवारी मन ह कमेंट कर रहिस हावे कि जुड़वा भाई हरे का कही, त आप मन ला बताना चाहत हौं संगवारी हो, जुड़वा नो हरे, 5 साल के डिफरेंस हे दोनों भाई के उम्र में। भले डेट ह, मतलब तारीख ह एक ही दिन हे जन्मदिन के, फेर 5 साल के छोटे बड़े हरे। बड़े भाई ह मोर बड़े चाचा के बेटा हे, छोटे भाई ह मोर छोटे चाचा के बेटा हरे। तो अब आप मन ला पता चल गे होही संगवारी हो कि भाई मन के जन्मदिन के डेट ह एके दिन हरे, बट 5 साल के छोटे बड़े हे दोनों झन ह। तो आप मन ह वीडियो म अब आगे देखो। और ये छोटकिन से जन्मदिन के ब्लॉग रहिस हे संगवारी हो, नॉर्मल से केक वगैरह बस कटवाए हवन। तो चलो अब आगे बने रहो वीडियो म। आप मन भी मोर भाई मन ला बढ़िया से आशीर्वाद, मया दुलार देवा संगवारी हो जन्मदिन के उपलक्ष्य म। तो आज के वीडियो अतका रहिस हेबे, अब मोला देवा बिदा संगवारी हो, मिलबो दूसर अच्छा से वीडियो के साथ।